ब्रह्मचारी तपस्वी रामराव बापू। शाबास। आणि आजेरो कार्यक्रम निमित्त असो सेना कल्पना छ स्वर्गीय हमारो रमेश भेनोई। रमेश भेनोईरो परिचय जर देखा तो हमारो मांगू को आमेन। वोर विषय पर बरेच काही महाराज। हा। भजन बोले। गायन कीदे। तो ये दुखेर माई सुख मळाय करता। हा वा। दुखेर माई सुख मळाय करता आवर्जून हमारो भांजो जेना निमंत्रण कीदो, वो संपूर्ण गावण्या, ये महान चव्हाण परिवारे पर महान दुख छ, ये दुखेर माई सुख मळाय करता रातभर शामिल वेगे। भगवानेरो चिंतन करे सारू। हा वा। भगवानेरो चिंतन करे सारूच नव्हे तर, हा, वोरो भजनेरो आनंद ले सारू। शाबास। ये महादेव पांगरी आतेर नायक कारभारी, डाये साणे आसामी मराठा बांधव, हमार माता भेनो, परगामेती आवे जो हमार कविजन मंडळ आणि आतेर नायक कारभारी। वा। तमेन मालम छ मन भजन आयेनी, जो एक भजन आवच। आयेनी तो हेट बेजो भजन। वो माई दर्शको फेर बदल वे जावच। कुकर? संत कच म्हणजे पांबराशी काय थोरपण, पायीची पायीच बरी। पायी बरी। अतरा भला मनक्यान देखन मार काळजो बी लटलट करच। पाणी रेडा काही महाराज होशचे। पाणी रेडा काही ताप थंडो। महाराज घणे भारी दिखारे म्हणे। हाव काय? तू काय हलको छी काय बापू? भगवानेन प्रार्थना करूचू, मार निनाद परिवार सामुती प्रार्थना करूचू, एक हमारो, हा, रमेश भेनोई तारे चरणे माय छ। आणि वो गणपती बाबानी विनंती करूचू की आज चिरकाल शांती मळे सारू, अशी पुण्यवान बेटी बेटारे घर जन्मेन घाले सारू। हा। मारे वडीती, मारे संत सेवालाल भजनी मंडळे वडीती म श्रद्धांजली भावपूर्ण आता अर्पण करूचू। आणि मळी मन टाइम कदा मिनिटेर? 20 मिनिट, ठीक छ। आणि बोलत बोलत मार मुख माईती शब्द अपशब्द विराय, तमेन उदार अंतःकरण माफी मागूचू, मारे पुरता, तमारे पुरता कार्यक्रम सुरुवात करूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा भवानी की जय। गणपत बाबा जय। रामराव महाराज की जय। घस घस भोपापुरी चली रे बंजारा, नाडी नाडी रे, घस घस। चाल, चाल, भोपापुरी चढी बंजारा रे, रस पेलो नाडी नाडी रे। घस घस भोपापुरी चढी बंजारा रे, रस पेलो नाडी नाडी रे, घस घस। बापुरी रस बंजारा रे, रस पेलो नाडी नाडी रे। घस घस पियो बापुरी जडी, बंजारा वरो रस फरगो नाडी नाडी। नाडी। हा। ऊ रस पिदे। वा। संत हमारे ईश्वर सिंग बापू को। काय को? कठीण राम रस पियो रे, रस पिये रावो कोई। रसेन गणपत बाबा पिदो। पिदो। रसेन? हा। गणपत बाबा पिदो। वा, वा। और जतरा चेला बी हमार भेनोई बी। हा, वोई पिदे। रसेन पिदे। हावनी। रसेन पिदे। हा। जन्म मरण चुका लिदे। चुका लिदे। हा। हा, वा। कारण, हा, भाग्य कोणाला लाभे, असे भाग्य कोणाला लाभे. हमारो कतेरो माटी छू? वडगामेरो। वडगामेरो। वडगामेरो माटी होतो मौजूद तर कथा हमार भेनोई रोतरा मग। हाव। हा। उन भाग्य लागत भिया। हावनी। उन भाग्य लागत। जरूर। कारण, हा, संत केमेले तर आगे चलत है गोली। पीछे हो रहा है आवाज। भजन आवाजेवाळेर छ प्रेम। हावनी। भजन केर छ? आवाजेवाळेरो। जगेर माई विजय वेगे वंदूर जयवंती वच। हावनी, पुलिस। जगेर माई विजय वेगे विजय। हा। वंदूर जयवंती। जयवंती। बाबू, हा, आपण जर मरगे तो लोक आपण राखे कंदी धासच रे। धासच, धासच। आपली आतरी राखा, आपली काळ कमावणी। काळ कमावणी। 1 किलोमीटर लोकून पकड पकड घोळसच आपली। घोळसच। ई सित्यार वसुदेव कच बेटा। भडको आती ती। चार पाच वड्यान काढले ना घोळसच कची। हावनी। आपले राखेती चमकाच। चमकाच। हो। नायक, हा, राख जर कामी लगारवी, ई कार्य करो। आपणे राखेन किंमत जर लगारवी, शाबास। तो सुरत असे कीरत बडी बिन पंखी उड जाय। सुरत तार चली जाय वसुदेव, तार कीर्ती तरी लार रे जाय। ई आवाज लार रे जाय। रे जाय। कारण, हा, राखेन कामी लगावा। कामी लगावा। खाळ्या रुगळाम राख फेका मत। हा, हा। नदी नाला माई राख फेका मत। फेका मत। सांभळेवाळा तमेन कूछू म। हाव नी। आपण डोकरा मर्दा, मी जर मरगो तर चालच। हा। पण राख खाळ्याम फेका मत। फेका मत। आपण काचा साधू संत बिगडगे का? का बिगडगे? आसाराम बिगडो का? का? राम रहीम बिगडे का? का? या अशा आऊट साधू बिगडे का? का? या आपणे औचिंद्यावरी राख उंदूर माथेप जान बेसरी। माथेप जान बेसरी छ निंदी माईरी। ऊ थर उंदूर माथेप निकळो। माथेप उंदूर माथो बिगडगो। बिगडगो। कारण राख कामी लगाव। हाव नी। राखेन? कामी लगाव। नाईक साहेब मरगो, छगन भिया। हाव नी। 10 फूट खड्डा वेगो, गोर राख कोनी पुरी, राख धूड खा गेलो। अरे, नाईक साहेब मरो जना वात। हाव नी। काल परम रामराव बापू मरो। शाबास। राख कोनी लाभी राख। हा, हा। राखेन कीमत लगाव। लगाव। राखेन? हा, कीमत लगाव। कारण संत सेवाभायार नामेर जडी खाव। जडी खाव। कुडीन शुद्ध बणाव। बणालो, बणालो। कारण भजन कचा। हा। घस घस पियो बापुरी जडी रे बंजारा रे, नाडी रे, घस घस। हा, चाल। पियो बापुरी जडी बंजारा रे, रस नाडी नाडी रे। ए भाई बोल। जेतालाल। हवा। सुंदर बणा लिदो तो तारी काया। ए खरा। जनावर तप करे ना तप का। काई किदो? हा। तपे सारू कटा लिदो झाडी। बंजारा ओ रस पेलो नाडी नाडी रे। बोल, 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 बोल। पियो रस बंजारा रे, रस पेला नाडी नाडी रे। जेतालाल महाराज रसेन पिदो। हा। हा, वन तपचर्या करे रे। हाव नी। तो 16 एकरे झाडी कटा नाको। कटा नाको। गोरमाटीन कन बलायो? हाव नी। गोरमाटीन कन बलायो? बलायो। कारण? हा। वन कच ऊ पिदे रसेन। रसेन पिदे हो। आपण तो कुसो रस पिरेचा, कस कडा देन रेचा। हा, आपण तो रस काई? हा, ऊच कोनी? हा। आजी, ये रसेन पिदो तुका भाया, हे भाई। हा, हा। शाबास। अरे बाली गो सुंदरी काया। ए छोरा। जगदंबा याडी। रस पेलो नाडी नाडी रे, घस घस। यो, यो, यो नामेरी जडी बंजारा ओ, रस पेलो नाडी नाडी रे। वा। चल मेरे साधु किदो कमाल बा। हा। जगदंबा याडी बंजारा ओ, रस पेलो नाडी नाडी रे, घस घस। बापुरी जडी बंजारा ओ, रस पेलो नाडी नाडी रे। बामणलाल। साधू रसेन पिदे। हावा। जन्मेला डोकरा किदो कमाल। हा, हा। मंदिरमा बेटी नवर कुडी। बंजारा ओ रस पेलो नाडी नाडी रे, घस घस। हा। बापुरी जडी बंजारा ओ रस पेलो नाडी नाडी रे। सामका छोरी। वा भाई बोला। जेतालालेरी बळदिया सूरी। हा, हा, हा। हे जोरा। हो। आणि मोठेर बळदी याडी बंजारा रे, रस पेलो नाडी नाडी रे, घस घस। ओ बापुरी जडी बंजारा ओ, रस पेलो नाडी नाडी रे। हमारो जे कॅसेटेर माई मन आते तो लायो। हा। हमारो भांजो प्रेम पवार राणा रेडसी। वा। ई साउंड सर्विस वाळो। हाव नी। आणि यूट्यूब चॅनल चलारो, चलायवाळे समुती। यूट्यूबर नाम काय तार? 3755 पीके बंजारा। 3755 पीके बंजारा पवारे समिती, ये हमारे साउंड सर्विस समिती, 21 रुपया में धन्यवाद, धन्यवाद। ये हमारे भांजो, ये हमारे बेनूर नानक्या छोरा, उंदु समिती, हमारे मंडळ 51 रुपया में धन्यवाद। उंदुरे साथो साथ हमारे बेनूर मोटो छोरा, उंदु समिती, हमारे भांजे समिती 21 रुपया में। हाँ। धन्यवाद, धन्यवाद। पिसा छोड़ दिया याडियो। हाँ, छोड़ दिया। याडियो, वातेम गुंग मत रो तम। हाव नी। मन वराडी झटका का, वराडी झटका। अरे वाह। हाँ। म एवढी भजन बोलावो, मन क्या चीज आला? हाँ, हाँ। कर्नाटक आंध्राना अंगार लगावळो वसुदेव छे तमारो। शाबास। हाँ। हाँ, वाह। पिसा छोड़ो, बक बक पिसा छोड़ो, तम यकीन निंदेम जे सुती बे। हाँ। मारा आवाजे पर उठना हो, तम ध्यान रखाड़ो आप एक, एक, एक। रखाड़ो, रखाड़ो। करन? हाँ। रसेन पीदी सामका छोरिया। जेता भायारी बणगी अस्तुरी। वाह भाई बोला। नाने मोटेर बणगी। याडी बाळा जरा ओरो नाम पेलो राजी जावे रे। गस गस। हा। बापुरी जने वडा जरा ओरो रस पेलो नाडी नाडी रे। घरनदार न चावडी बिगार। बिगार। घरनदार। चावडी बिगार। पवारे छोरी। हावनी। बिया, शिके बिया। हा। काई छेनी ठाव ठिकाण। छेनी, छेनी। पण कोई वन दादी कोनी केरे। कोई वन काकी कोनी के। कोनी केरे, कोई काकी कोनी केरे। कोई मासी कोनी केरे। कोई आकड़ सासू के आबे तरी कोनी। कोई फूफी कोनी के। झोळी माईरो बाल बच्चा कंटी तो 125 वर्षेरो डोकरा। याडी। कोण याडी केरो छे याडी। हावनी। छगन भिया। हा। आपण स्वतःरी याडी, याडी कोनी केरे रे। हा, मोठी याडी, मोठी याडी कोनी केरे, चपचाप राहते। स्वतःरी याडी, याडी कोनी केरे चा। हा। या हम बेटे जो ये, हुड्या यार। वाह। केर डोकरी छ वसुदेवी? हा। मार डोकरी छ। मार डोकरी छ। हा? पण याडी केरो कोनी मग। हा, हा। काई केरो कोनी? डोकरी केरे ता डोकरी। डोकरी। वाह। कारण याडीन को याडी। हावनी। बापेन को बाप। बाप। पुण्यन को तो कलागो। जाहीर कर दो पाप। कारण हा। बरे याडी बापे पर विषय हमारे भक्तजन मंडळ लिदे। लिदे, लिदे। कोटी कोटी प्रणाम छ। हावनी। कारण रसेन पीदो राम रावण। ए हा। हा, हा, हा। गोरमाटीरो नाने मोटेरो हो प्रभाव। बोला, बोला, बोला। भक्ती जोरेती। हावनी। भक्ती जोरेती। काई किदो? हा। बना तेलेरी धका लिदो। गाडी बाणा जरा ओ रस पेलो नाडी नाडी रे। घस घस। हा। पिओ जाडी बाणा जरा ओ रस पेलो नाडी नाडी रे। अनुभव आले अंगा त्या जगा सांगितलं। सांगा। काही काही गोरमाटी के बना तेलेर गाडी चलावी काही कलागो। कुकरन चलावी। कन्नडेर मै तवल्यागड करन तांडो छ। हाव। कन्नड तालुका, औरंगाबाद जिल्हा। जिल्हा। कन्नड तवल्यागड तांडो। हावनी। ओत रामराव महाराज बना तेले तळाय माईती गाडी दबायो। दबाय। स्वतः देखा ना। हावनी। ए, अरे, ए, छोरा पिसा मांगेवाळा। हा। नाही दिनी चालायचं। हा, हा। सवार दे दिया, पण गलको मत करो। सवार म घर जादान मांगरू देरशेन, घर मालम छ मनावची बेटी जो कोण वळकीर छ मारवाडी। हावनी। तो पण 50 उच उच तो। उच उच रेट म्हणतो। हा, हा। 10ेर उच चालेल तुम्हाला 50, 101। 201। हा। हानू चाले तो। पण काय? हावनी। चौकोना बजाय तिला 100 रुपये। वाह। हा, ये हमारो भांजो, ये हमारो भेनेरो पोत जमाई। हिंदू समुदाय सुद्धा 21 रुपया हमार मंडळीन मळच। धन्यवाद। हा, हा। उच कोनी? वा। म्हणजे काय? काय? साधू संत, हा, साधू संतेरी अमरवाणी। हा, हा। हा। ते ताणी मलकू कहाणी। बोला, बोला, बोला। देव गावा शेर लढी रे बंजारा बोला, सफेलो नाडी नाडी रे, घस घस। हा। ओ बापुरी जडी बंजारा बोला, सफेलो नाडी नाडी रे। ए साधु संतेरी अमरवाणी। ए भाई बोल। ताणी मलकू कहाणी। वाह, वाह, वाह। गामे वाळो गाव शेर लढी बंजारा बोला, सफेलो नाडी नाडी रे, घस घस। बापुरी जडी बंजारा बोला, सफेलो नाडी नाडी रे। आपण वेरोच कसो, धांद खावाचा धणीरो न गीत गारेचा वीरारो। आता नागर चळी फोडोचा आपण। आपणो। हा। हाव नी। सतार मजबूत छेनी। छेनी। हा। सतार मजबूत छेनी। छेनी, छेनी। सतार वेगे पाचऱ्या। पाचऱ्या। सतार वेगे पाचर ठोकेवाळ। आता पाचर ठोक द्याचा। हाव नी। वळीन जातानी पाचर गायब जावच। हाव नी। नागरे मायरी। हा, हा, हा। बरोबर वेला बेटा। वेला। पाचऱ्या सतारेती आपणो काम भागेवाळो छेनी। ओर सारू साहेब सतार मजबूत लागच। हमारा तो मन्या सतार आतो तो। हाव नी। मन्या सतार। हा। आवडी आवडी डांबरी ठोको ना करू। कोई हाकालू करू नागर। हा, वेला करू करे। हाव नी। कारण सतार मजबूत छेनी। हा। ए वडत्या। हो। सतार मजबूत चावच हातेर माई। हाव नी। सतार मजबूत जर नागर वखर जोता जरी आचो तयार कर दिनो नी। हा। वन चलावाळेन भारी जायनी। जायनी, जायनी। कारण, हा, आंगाडी सतारे शोध लगावा। लगावा। कारण, हा, आपण वेरोचा एक। हा, बोलरेचा एक, कररेचा एक, वेरोचा एक। सांभळाचा एक। हाव नी। वेरोचा एक। आता ई बी घोळचा। हा, मेळ बेसरो कोनी। घोळ मिटरो कोनी। हाव नी। हा, सांभळाचा एक आणि वेरोचा म्हणजे एक कुकरन। कुकरन। एक महाराज पोथी वाचतू वाचतू केतू, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। पळती। हावा। दुसरो महाराज उठो वर आरती। हा। तुंबडीती मनक्या तरच, तुंबडीती मनक्या तरच। तरच, पण बांधेर मालाम चावच। परभाती उठले, हा, पोथी चालच रातेरी। हाव नी। ई दुसरा जण महाराज काई का, तुंबडीती मनक्या तरच। तरच के लागो। माटीरा आडमुठ। हाव नी। माटीरा आडमुठ। आडमुठ माटीरा। हा। त्याला घर गो घर। घर गो। गो। हा। 4 वाजता वटाडो मंगलीन। ए मंगली। उठ के लागो। उठ, उठ, उठ। हा। काय वेगो बाळार बाबा, तू का बाळा चोरी करा घातरा? हाव नी। ए एंडी राते साधू कोच करा गो, तुंबडीती मनक्या तरच। तरच। तुंबडी छकत। हा। ए वेंडो चिकतू। हा, हा। सारी कुपाटी जो करा, सारी तुंबडी लटकरी छ। तुंबडी लटकरी छ। सुकी तुंबडी। हाव नी। हा, माटी गो। हा। ही तुंबडी लिया। विषय आपलो सांभळाचा एक। अन कराचा एक। सांभळाचा एक आणि वेरोचा एक। एक। वा। आणि माटी दी तुंबडी तोडन लियायो। लियायो। घरे माई गो। हा। घरे माई गो, चार पाच हातेर सोल लेतो। हाव नी। हा, सोल लेताणी वा। तुंबडी लेन माटी वावडीर काटे पर चलो। चले गो। विषयचा सांभळाचा एक। आणि वेरोचा एक। वा। जना तुंबडी सोल लेन माटी वावडीर काटे पर चलो गो। चले गो। विचार किदो। वा। गळेन बांधी तो फाशी लाग जाय। फाशी लाग जाय। कडेन बांधूची तो, हा, बोजा वे जाय। बोजा वे जाय। आपण दोई खऱ्या नकामे चकराव। पग नकामे दे। आपण दोई खऱ्यान पकडताय, तुंबडी बांधली म्हणजे आपण बच गे। बच गे। बगर भेजेरो हाणार नी। हाव नी। पण भेजेरो हाणा। हा। तो बाबो, तुंबडी बांधेर आंग तरी पुछले रे हमार मांगू सरीक माऊलीन। पुछले रे। हमार मांगून पुछले रे, हमार देवब्यान पुछले रे, वडगाम पुछले रे, हमार कारंजा ससरेन पुछले रे। प्रल्हाद महाराजान पुछले रे। ई महाराज तुंबडी बांधेर केरोच पण बांधू लागच कत? चुकल्यावर मा फेरा पडे। संत केवल पुछा संताला। हा, जाऊनी। संतेन पूछो कला को। हाव नी। जना ई विचारो विचारो काय कोनी? कोनी, कोनी। दोई खऱ्यान पकडताय तांडो दी तुंबडी बांध लिदो। बांध लिदो। आणि वावडीन धोको जय सेवालाल। जय सेवालाल। वावडीर माई कुदो। कुदो। तुंबडी वर कण बता दिनी सगन ब्यावन। हाव नी। तुंबडी काय किदी? हा। हेट मुंडी उच टांग। उच टांग। हेट मुंडी? उच टांग। असो आपलो हेट मुंडी उच टांग करेवाळ छा। अच्छा। तुंबडी बांधेर शिको आंगाडी। हाव नी। तुंबडी बांधेर शिको। कती बांधेर हेट मुंडी उच टांग कराव। कराव। कारण माय बापो। हा। हा। कारण कोण मनक्या पण रविया तो बाबा बाळे रविया तो जागेरी सेवा करतो। कोण मनक्या पण रविया तो जागेरी बोल बाबा बाळे रविया तो जागेरी सेवा करतो। पण मनक्या जर बळे नुसती मनक्या। हा। तो तांडे माचो रेणू लागच। रेणू लागच। शेजारी माचो र। हाव नी। तांडे माचो र। वा। भावकी माचो र। र। भक्ती करण कधी जावं लागेल? हाव नी। हा, हा। साधून पूछो भिया संतेन पूछो, फक्त रेणू लागा आचो आचो। आचो, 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 आचो। हा। शेती मोठ भक्ती प्रेमेती, प्रेमच घ्यावा न प्रेमा द्यावा। जगाचा इसावा। इसावा। पण आपण एकमेकीती कशेन रिसावा? संत कमल माणूस बनना तो हा मुश्किल है। सात का होय कला। होय। मनक्या पण मनक्या। हाव नी। कारण? हा। कोण मनक्या पण रविया तो बाबा रविया तो जागेरी सेवा करतो। ए, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, तुकडोजी जगेर सेवा। ए भाई बो। पदरे मनी दे मेवा। लगा, लगा। वसो नाम करे। रविया तो जागेरी सेवा करतो। बाबा रे रविया तो। गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, किदे जगेर सेवा। सेवा। सेवा किदे जगेर, जनतार पदरेम लिदे मेवा। मेवा। वसो नाम करेर विय तो तांडेम आचो रेतो। तांडेम आचो रेतो जो। हा। तोन बाबा बणेर विय तो जगेर सेवा करतो जो। तांडेम एक माटी, घणो अवचिंद्यार। अवचिंद। विषय छ आपणो, विषय लार विषय। हाव नी। बाबो? हो। तांडेम अवचिंद्या मनक्या आसो र। हा। भेसीन बांधेर, बळदेन बांधेर, छळीन बांधेर, खिलार वखणा। खिला वखणन झेले जा। करा वखणू? हा। रातवणा। रातवणा। आणि तांडे सोयदन खिला वखणा। वखणा। लोक विचार किदे। किदे। आपणे तांडे खिला वखणो चुकून। विषय आपणो, तोन मनक्या बणेर विय तो तांडेर सेवा करतो जो। तांडेम आचो रेतो जो। हा। जना ई तांडो काई कर? काई? रातभर लोकून सोयदा। आणि से खिला वखणन जमा करन झेले जाव। चलो जाव। हाव। लोक विचार किदे, ई आपणे तांडेम खिला वखणो चुकून। ले जाणो चुकून। या हमारो रवि काका लिदो मीटिंग। हाव नी। रवि काका मीटिंग लिदो, नायक छे नी। हाव। ए, हो। आपणे कलागो सारी तांडेन बाजेती, झाडेवती, खिलाती, ये भुकेती कलागो जडेवती, ढोर बांधे लगन तांडरो छ कुणसो ई। हा, खिला उपट्या छ कुणसो। पकड़ो। हाव नी। ये शोध लगाओ। हा। ये शोध लगाओ। शोध लगाओ। वा रे वा। जना 5-25 छिपजा पर गोळा किदो हमारो रवि काका। हा। जाग जाग बेसारो। बेसारो। तांडरो सेन सोय दिनो। हा नी। आदत, आदत। आदत। हा, तांडरो सेन सोय दिनो भिड़ो। हा। मारो ठोकर की खिला तोड़ना। खिला तोड़ना का। हा, पकड़ा कोनी? हाव नी। जना मन कहे बाबा। हो। तू कला हमेन तांडेवाळेन तकलीफ देरो छी का? कहा? आज वकडरो छी, सवार रोपरे जा, सवार रोपरे जा, परबेदन वकडरो छी, कारण काई छ? काई वात छ? तमेन मालम छेनी कला को? हा। मार दादा ईज काम करतो तो। मार दादा ईज काम करतो। मारो दादा ईज कर, मारो बाप ईज कर, करतानी म ईज काम करो छू। हो। ए, जरा पिसावाळा। हा। वडी तक डोकरी नोट बतारी मन। हा, वा रे वा। मजा काय होत ना? हा, वतेत लानी बापू का कंपनीम घाटो करो तू। हा। कोण मनक्या बणेर विय तो तांडेम आचो रेतो। हा। बाबा बणेर विय तो जगेरी सेवा करतो। महात्मा गांधी, पंडित नेहरू। वा भाई बोल। दुनिया सारू। लगा, लगा, लगा। वसो काम करेर विय तो तांडेम आचो रेतो। बाबा बणेर विय तो जगेरी सेवा करतो। जगाच्या कल्याणा स्वतःची विभूती दे, कष्टविधी परोपकारे। वा। बाबू। हो। महात्मा गांधी। हाव नी। कपडा दिनो। हा, हा। बगाडो हिंडो। वा रे वा। सासू कोई? हा, हा। जगाच्या कल्याणा। हाव नी। ए राजा। हो। कुछ कोनी। विषय पण आपणो खिला उपट्या पकडा को। हाव नी। खिला उपट्या पकडा को। विषय आपणो तांडेम आचो वागेर विय तो। शाबास। खिला उपट्या पकडा को। पकडा को। पकडार बातेर माई। हा। शकुनाबाई राठोड हमारे महाराजे खटलो। हा? तू कसं बरं हा। पण मालम छेनी, लालसिंग महाराजे खटलो तू शकुनाबाई। मन मालम छेनी केर कुण जो मात्र सातबारा मार्गन छे। ओर सामुती। या तर पटवारी छे। मार देवर घणाचो भजन करोच करतानी ओर सामुती 51 रुपया मळे। आणि एर नंतर आजी 101 देता, पछ म्हणजे मार कामबाग धावसा। हा। सवार 800 पर में देने। हाटे पुरता खर्च करून, कारण मार इमली आदमी खतरनाक वेगी साहब। हा। फळीच वटा सांगू फळीच। शाबास। ये कपडा में जुआ कोनी पडे देरी म्हणजे इमलीर उपकार। हा। पहिले पहिले तो कपडा साम कतरी जुआ पडी वे देखी कोनी। वा रे वा। पण बाबा 7-8 वर्षेती भारी सेवा करी मार। हाव नी। पता पलट कोनी? हाव नी। खपाखप पिसा ले जान तुझ मा। हा। मै बडा हुशार। वा। छगन भिया। हो। 500री, 100री नोटा अलग म्हणजे 10-10 आवडी गटाला जुनी नोटा। मोजूकर थूक लगा लगा। मोजूकर थूक लगा लगा। हा, जास्तीत जास्ती 400-500 दिसू मामा। हाव नी। नोटा। ऊ अतरी 400-500 नोटो मोजेन जोकडो 12-13 वाजा नाखस। हाव नी। हा, अतरा भला लायक। हाव नी। अब तम कच तम। तम। नी तो पहिले काय किती तू। बगर हांगळू रा तू। हा। हानु कमन अब तमन हमें बाव घेचा। हाव नी। हा, अब तम आमचं ठीक चालू रोज, हमार गोवर्धन मार घर नेहमी आवचा। वा। हानु छेनी गोवर्धन। मस्तच। काही कमत। झाकली मुठ लाखाची रे। लाखाची रे। कारण? हा। कोण मनक्या बणेर विय तो तांडेम आचो रेतो। कोण बाबा बणेर विय तो जगेरी सेवा करतो। भगतसिंग झळगी फाशी। हा, हा, हा। टिळक गांधी जेलमा बेटे निर्वासी। वा भाई बोला। वसो काम करेर विय तो तांडेम आचो रेतो। बोला। बाबा बणेर विय तो जगेरी सेवा करतो। भगतसिंगन ओर याडी पूछे, "ए बेटा, हो। तू फाशीप जारोची।" हाव नी। याडी रोवा। वा। याडी रोव, रोव। रोव बेटा सारू। जना भगत सिंग? हा। ए या। हो। एकले भगत सिंग सारू रोची, होटो पडन देख लाल भगत सिंग। कतराक भगत सिंग छ। अरे भगत सिंग आपणे देखत फांसी लीधो के न लीधो आपणे मालम छेनी। छेनी। पण तमारे हुड्यांग, हमारे हुड्यांग आपोआप मरे जकोण लोक। हाव नी। ताजमहलेर माई। हा, हा। अशोक कामटे, विजय साळसकर। हा। असे काही ये लोक मरे। शहीद वेगे। शहीद वेगे आपा, आपा। हाव नी। तमेन हमेन बचाये सारू। हा। कारण प्यारे सज्जनो। हा, हा। लकोनी बापू, हनु का कर? गचप लकोनी तम। तोन मनक्या पण बिया तो, तांडे मा तो रे तो। तोन बाबा पण बिया तो, जगेरी सेवा करतो। देवी सेवा तमारे पुरता अन मारे पुरता। म आताज विराम देचू, आज बोलेवाळ गावण्या बकम।